भिंभोरा एक ठो टाइटल हरे। भिंभोरा आप मन समझ सकत हो, भिंभोरा जो दियार के जो घर रथे, समझ सकत हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से स्वागत है हमन के एक और रोमांचक वीडियो में। और आप मन ला लेके आए हन एक और नवा कलाकार चेतन रौतिया, जेला आप मन जानत होइहा, एकर फैन फॉलोइंग बहुत है और छत्तीसगढ़ में अतना तबाही मचात है। त संगवारी हो, तुमन देखत ह मोर यूट्यूब चैनल रॉयल टूरा। त भैया, आप मन अतने फेमस हो चुके ह कि आप मन ला छत्तीसगढ़ म बहुत ज़्यादा जाने जाथे। त आप मन के गांव कौन सा हरे और वर्तमान म आप मन कहाँ रहिथा? मैं जांजगीर जिला डभरा ब्लॉक ग्राम उचपिंडा के हूँ और यहीं रथन हमन वर्तमान में भी। त आप मन अभी पढ़ाई लिखाई कहाँ करथो? खरसिया एमजी कॉलेज फाइनल ईयर चलत हे मोर। हाँ, त आप मन के अतना सारा फैन फॉलोइंग हो गए, त आप मन ला कइसे लागत हे? बहुत खुशी होथे भाई, अतके छोटे से गांव के आदमी ला अतना मया दुलार देथे पूरा छत्तीसगढ़ भर के मन। बहुत खुशी होथे दिल से। धन्यवाद सबो कोई भाई बहन मन ला। और आप मन अमलेश नागेश करा गे रहा, ओकर वेब सीरीज देखे होइहा कि आप मन वीडियो में हावा और कैसे टाइप में वो वेब सीरीज बनात हे? वेब सीरीज बनत हे भिंभोरा के ऊपर, और कैसे बनात हो तो आने वाले समय में आप मन देखिए, भिंभोरा के वेब सीरीज पूरा आही तब। तो ओमा सभी प्रकार के कॉमेडियन मन पहुँचे रहिस, नितेश भाई हो गए, अमलेश नागेश भाई, सब प्रकार के कॉमेडियन मन पहुँचे रहिस, आप भी पहुँचे रहा। तो कैसे टाइप में वेब सीरीज बनात हे? वेब सीरीज आही तभे पता चली भाई, ऐसे तो नहीं पता चले। भिंभोरा सॉन्ग, हाँ बस सॉन्ग आप मन तो देखे ही हो, बस भैया शूट के लिए बुलाए रहिस, हमन गए रहेन, और बाकी सब आप मन ला एपिसोड आही तब पता चली। त भैया आप मन ला थोड़ा थाड़ा नहीं पता होही कि कैसे टाइप में वो वेब सीरीज है? भिंभोरा एक ठो टाइटल हरे। भिंभोरा आप मन समझ सकत हो, भिंभोरा जो दियार के जो घर रथे, समझ सकत हो, ओला बोलथे। ओकर ऊपर पूरा बने हवे स्टोरी, मतलब इंसान के लाइफ से ओला कनेक्ट करके। तो भैया अतनीच, आप मन हमर चैनल में अतना टाइम दे है, ओकर लिए आप मन ला धन्यवाद। तो संगवारी, इसने टाइप के वीडियो देखे बर हमर चैनल सब्सक्राइब कर लहा और बेल आइकन ला जरूर प्रेस कर लहा, अवइया वीडियो के आप मन ला नोटिफिकेशन पहुँच जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।